देखी बात तो समय के हाँ, जब माई पार्वती स्नान करे जात हली तेगो माया रूपी बालक दरवाजा पर खड़ा कर दहली। कहली कि हे बालक, केहू के अंदर आवे मत दिहा। वही समय वहां आके भगवान शिव अंदर जाए के जीत कर दहनी। बालक रुकलस, लड़ाई भइल, भगवान शिव त्रिशूल से ओकर गर्दन काट देनी। ई देख के माई पार्वती गुस्सा हो गईली। कहली कि बालक के जिंदा करे के पड़ी रहुआ। त हाथी के सूंड वो बालक में लागल। वही समय बालक पूछलस कि माई ई के है। पार्वती जी जवाब देता रही। देखी का कहता रही। तोहर पिताजी महेश सजे गणेश बबुआ, गलती से लगल हाथी के फेस बबुआ। तोहर पिताजी महेश सजे गणेश बबुआ। इनका गैर हाजरी में बेटा तू जन्मला, चिन्हला ना जनला लड़ाई तू ठनला। आरे करी हजानीन से दवे सबबुआ। तोहरा पिताजी महेश सजे गणेश बबुआ। गलती से लगल हाथी के फेस बबुआ। तोहरा पिताजी महेश सजे गणेश बबुआ। श्यामा दे हाथिया ज्यादा इनके चेला, आशीष खेसारी इनके पूजा करेला। सब लेला इनके से उपदेश बबुआ। तोहरा पिताजी महेश सजे गणेश बबुआ। गलती से लगल हाथी के फेस बबुआ। तोहरा पिताजी महेश सजे गणेश बबुआ।